सार। दुरते बंदन राम जी, जां मिट्या भरम विकार। तिरते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां, हंस उतर जग पार। ऐसा भेद बतावजो, सिमरथ गुरु मेरा। राम मिले इण देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गांव बन काया। इस विध मेला कीजिए, त्रिभुवन पथ राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बाहिरा, मुझे दर्श दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न ताही। शरणागत सुखराम के, कर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। सतगुरु जी महाराज री सत्ता, सतगुरु जी महाराज री सत्ता रो कोई पूर्ण रूप हूँ विवेचन करनी चाहे तो रे नी सके। जिण तरह 100 मण धान री ढेरी रेवे, उण पूरी धान री ढेरी ने उठाए ने बताई नी जावे, उणने सैंपल रूप में बताई जावे। इणी तरह सतगुरु जी महाराज री सत्ता रो बखान भी सैंपल रूप में रेवे। पूरो बखान आज तक ना तो कोई करण आलो मिलियो ना कर सके। तो महाराज कांई समझावे है कि सतगुरु सता न बरनी जाई, 100 मण धान बानगी माही। सतगुरु सता शीश में आवे, अगम देश हंसा चल जावे। तो सतगुरुदेव समझावे, सतगुरु सता वरनी नहीं जाई, 100 मण धान बानगी माही। वा सतगुरु जी महाराज री सता कोई शिष्य रे मायने आईने प्रगट रह जावे है, तो उण शिष्य ने अगम देश री प्राप्ति कराई देवे, उण हंस ने अगम देश री प्राप्ति रह जावे। तो महाराज केवे संसार कई तरह रा दृष्टांत दे और इण जीव ने समझाने की कोशिश करी कि चुगे चकोर चंद्रमुख जोवे, शीतल अगन किसी विध होवे। महाराज फरमावे एक चकोर पक्षी रेवे है, उण चकोर पक्षी रो खाणो कांई है? उण चकोर पक्षी रो खाणो है अग्नि। अग्नि रो चूर्ण करे वो, अग्नि रो भक्षण करे वो, तो अग्नि उणने क्यों नी संतावे? कांई कारण है कि वो अग्नि रो चूजो तो करे, भोजन करे अग्नि रो, पण वो ध्यान किणा रा मायने रेवे है? चंद्रमा रा मायने रेवे। चंद्रमा रा मायने अमृत रो गुण रेणा सूं उणने है वा अग्नि संतावे कोनी। के चुगे चकोर चंद्रमुख जोवे, शीतल अगन किसी विध होवे। तो महाराज फरमावे, वा अग्नि उणने कांई विधि है, वो कांई तरीको है जिणसूं वा अग्नि शांत रह जावे। तो महाराज फरमावे, शशि के अमृत बसे शरीरा। शशि नाम चंद्रमा रे मायने अमृत रो वास है, अमृत रो वास है। इणी तरह जो साधारण प्राणी है, राम जी महाराज री भक्ति करे और उणने वो ससबद कुदरत कला प्रकट रह जावे। यो कर्मी कुकर्मी जीव है, काम, क्रोध, लोभ, मद, लालच, अहंकार, बुरी विद्या रूपी अग्नि क्यों नहीं संतावे उणने कि उणरो ध्यान वो सतगुरु जी महाराज री सत्ता है, ससबद रे मायने रेवे। जिण तरह चकोर पक्षी री सुरत किमें रेवे है, चंद्रमा में रेवे है, उणने अग्नि संतावे कोनी। इणी तरह उण शिष्य रे भी सतगुरु जी महाराज री सत्ता रो पराक्रम प्रगट हो जाणा सूं उणरो ध्यान किमें रेवे है, उण ससबद रे मायने रेवे, उण कुदरत कला रे मायने रेवे, इण वास्ते उणने है वा अग्नि संतावे कोनी। तो महाराज फरमावे है, आप अमोलक और बणावे, दीपक राग दीप जग जावे, यों शिष कोई करणी का हीणा, समान करे परवीना। सतगुरु जी महाराज रे मायने वा सत्ता है, स्वयं तो अमोलक है, वेणी कोई मोल तोल नहीं है, अमूल्य वस्तु है, अमूल्य सत्ता वेणा मायने है। आप तो स्वयं अमोलक है और वेणी शरण में चले जावे, उन्हें भी अमोलक बनाई देवे, उन्हें भी जो जन्म मरण रूपी काट लाग रियो है, उन्हें काट वापिस लागे कोनी, क्योंकि वो सतगुरु जी महाराज री शरण है धारण कर ली। तो संसार मायने क्षेत्र री रागां है, वे क्षेत्र री रागां रो भी गुण न्यारो न्यारो है। अगर कोई रागां ने गावण वालो है, तरीका हूँ, विधि हूँ, भेद हूँ, तो वेनो भी गुण प्रगट रह जावे है। दीपक राग ने कोई गावण वालो है, तो महाराज के दीपक चुग जावे, उनमें गुण है वो। तो इणी तरह महाराज केवे है, सतगुरु जी महाराज री भक्ति रे मायने, सतशब्द रे मायने वो गुण है, वो जो सतगुरु जी महाराज री शरण धारण कर लेवे और उन सत्ता रो पराक्रम रे नीचे आ जावे, तो महाराज केवे है उन्हें कोई तरह रो संतावे कोनी। तो महाराज केवे करणी रो हीन भी है शिष्य, ना सेवा करे, ना पूजा करे, ना यज्ञ करे, ना व्रत करे, ना तीर्थ माथे जावे। यूं शिष्य कोई कर्महीणा, करणी का हीणा, आप समान करे परवीना। वा सतगुरु जी महाराज री सत्ता है। तो ई वास्ते वो सतगुरु जी महाराज री सत्ता रे साथे चलियो जावे, जुड़ जावे, तो महाराज के आप समान करे परवीना, उन्हें भी उन पद री प्राप्ति शिष्य हो जावे। जिस देश री प्राप्ति सतगुरु जी महाराज ने देवे है, और जो शरण में आ जावे, उन शिष्य री भी उन देश री प्राप्ति रह जावे। तो महाराज कांई समझावे है कि दिन दिन जारी सफल कमाई। संसार में आवे, कांई कमाई वास्ते आवे। संसार उद्यम रो काम तो है नी कर रिया, पेट भरे रो धंधो है नी कर रिया। असली कमाई वा नहीं है। असली कमाई तो हंस री सतगुरु जी महाराज री शरण धारण कर और जो सतशब्द रे साथे भक्ति करे, असली कमाई तो वा है उन्हीं। तो दिन दिन जारी सफल कमाई, जहाँ संगत सतगुरु की पाई। अरे वेणी कमाई ने दिन दिन है, वेणी सांसा ने दिन दिन है, वेणी नर नारी ने दिन दिन है, जो सतगुरु जी महाराज री सत्ता री प्राप्ति कर ली है। जहाँ संगत सतगुरु की पाई, सतगुरु जी महाराज री संग कर ली और संगति कर ली, उन सत्ता ऊं जुड़ गया। के उड़े उड़े भुजग चंदन बन जावे, यूं शिष तन की तपत बुझावे। भुजंग नाम सर्प रो है, सर्प है हजारों वर्ष री उम्र रेवे सर्प री, तो वो कीड़ा मकोड़ा ने खाई खाई और इतनी उना मायने ज्वाला उत्पन्न रह जावे, ज्वाला उत्पन्न रह जावे, वो सहन नहीं कर सके। उन टेम रा मायने घसीट जावे, वो छोटो रह जावे, उन्हें पांखड़ा आ जावे और पांखड़ा आवता ही वो चंदन रे जाए ने लिपटे, जको जितनी भी ज्वाला है उन्हीं सब शांत रह जावे, सभी शांत रह जावे। तो महाराज कांई समझावे है, उड़े उड़े भुजंग चंदन बन जावे, यूं शिष तन की तपत बुझावे। ताप बुझाई दे। सतगुरु जी महाराज री शरण में जावे है, जिन तरह भुजंग सर्प है, किनी शरण में जावे, वो मलियागिरी चंदन री शरण में जावे, असली चंदन रे उनी शरण में जावे, तो उनी ताप खत्म हो जावे है। इणी तरह शिष्य है, पूरा सतगुरु जी महाराज री शरण में चलियो जावे, तो उन्हें ताप खत्म हो जावे, उन्हें बिल्कुल ताप नहीं रहे। तो महाराज फरमावे है, अंग ज्वाला व्यापे नहीं कोही, यूं संगत सतगुरु की होही। तो जो सतगुरु जी महाराज रो शरणो प्राप्त कर लियो है, तो महाराज फरमावे, ज्यां ज्वाला अंग जाला व्यापे, उन अंग रे मायने वा काम क्रोध रूपी जाला उत्पन्न नहीं रेवे, वा अग्नि उन्हें नहीं संतावे। यूं संगत सतगुरु की होई, सतगुरु जी महाराज की संगत ऐसी है। तो नाना तरह रा दृष्टांत दे और इन जीव ने समझाने की कोशिश करे कि भाई थे भी इन सतगुरु जी महाराज की शरण ने धारण करो। के जड़ी सजीवन जीव जीवाया, क्या करणी मुरली कर आया। अरे एक महाराज फरमावे, जड़ी बूटी रेवे है, वो भी अपना बिरद ने नहीं जावण दे। जड़ी बूटी रेवे, वो भी अपना पराक्रम बतावे। संजीवनी जड़ी है और मुर्दो, कोई मुर्दो सूतो है, मुर्दो पड़ियो है, हमारा पराक्रम सूं वा जड़ी उठे और उण मुर्दा रे मूंडा रे मांय जाय ने पड़ जावे, तो उणने मुर्दो नहीं रहण दे, उणने जिंदो कर देवे। अगर उणने जिंदो नहीं करे तो उणने संजीवनी जड़ी क्यों केवे? हैं? भाई, वा संजीवनी जड़ी है, संजीवनी जड़ी है तो उण मुर्दा ने मुर्दो नहीं रहण दे, उणने सजीवन कर देवे। तो इणी तरह महाराज फरमावे है, एक जड़ी बूटी भी अपनो बिरद ने नहीं जावण दे। तो वो तो सतगुरु जी महाराज रो शरणो है, वो तो महान पुरुष परमात्मा री भक्ति रो भेद है। तो इण भक्ति रे भेद रे मायने आ जावे तो अपना शरणा री गति री लाज वे राखे, वे उणने शरणागति री लज्जा राखे। जड़ी संजीवन जीव जीवाया, क्या करणी मुरली कर आया। अरे विचार करो, मुर्दो है वो तो मुर्दो है, पड़ियो है वो तो, वो कई करणी करी, कई सेवा करी, पूजा करी, यज्ञ करियो, व्रत करियो। अरे वा हमारा पराक्रम सूं वा जड़ी उठे और मुर्दा रे मांय जाय ने पड़ जावे, उणने मुर्दो नहीं रहण दे, उणने सजीवन कर देवे, हैं? तो इण वास्ते आ संजीवनी जड़ी री तरह है। मुर्दा मुर्दो जीव है, उणा मूंडा रा मायने आई, आ परमात्मा री सत्ता, यानी सिमरन कर लेवे, राम राम कर लेवे, तो महाराज के वो मुर्दो नहीं रेवे, वो चेतन रे जावे। वो परमात्मा री भक्ति रे मायने लाग जावे, चेतनता आ जावे। प्रेम फूल तो अमर करे अमी रस पावे, यूं सतगुरु की सता कहावे। तो इणी तरह महाराज फरमावे है, आ सतगुरु जी महाराज री सत्ता भी ऐसी जबरदस्त है, उणने अमर पद री प्राप्ति कराई देवे। अमर फल कोई ने प्राप्त रे जावे, मरणो डर खत्म रे जावे। अमर फल है कई? आ सत शब्द कुदरत कला नैन छे है, आ अमर फल री तरह है, उणने अमर कर देवे। पारस का सुण पराक्रम भाई, हे म्हारा भाया, पारस रो कई पराक्रम है। लोहा परस कंचन हो जाई। अरे लोड़ो है लोड़ो, उणने पारस लाग जावे तो फिर वो लोड़ो नहीं रेवे, उणने सोनो कर देवे सोनो। फिर बाद रे मायने उणने काट नहीं लागे। इणी तरह सतगुरु जी महाराज पारस के समान है, वेणो भेटो रे जावे, अब भक्ति धारण कर लेवे तो जन्म मरण रूपी काट है, फिर वो काट नहीं लागे, वो लोड़ो नहीं रेवे, वो सोनो रे जावे, सोनो रे जावे। वो पराक्रम सतगुरु जी महाराज री सत्ता रो है। के पारस का सुण पराक्रम भाई, लोहा परस कंचन होई जाई, बोरूं काट न लागे कोई, ओ पराक्रम सतगुरु में होई। तो महाराज कहवे है, ओ पराक्रम, ऐसो पराक्रम सतगुरु जी महाराज रे मायने है, वेणी सत्ता रे मायने है कि उण प्राणी रे वापिस काट नहीं लागे, यानी जन्म मरण में नहीं आवे। कलवृक्ष पूरे मन की आशा, यूं सतगुरु है सुख की रासा। अरे कोई कलवृक्ष रे नीचे जाए और कल्पना करे, कोई चीज री मांग करे, तो उणी मांग पूरी रे जावे है। तो इणी तरह सतगुरु जी महाराज री सत्ता, इणा मायने भी वो पराक्रम है। इणी मांग करे कि मने अमर फल री प्राप्ति रेवे, अमर देश री प्राप्ति रेवे, तो जो अमर फल रे मायने, अमर इणे वृक्ष रे मायने फल है, कलवृक्ष रे मायने फल है, वो पूरी आशा करे है। इणी तरह साधन करण वाला, सिमरन करण वाला जनां री भी आशा पूर्ण करे, उणने उण पद री प्राप्ति कराई देवे, जन्म मरण में नहीं आवण दे। के कलवृक्ष पूरे मन की आशा, यूं सतगुरु है सुख की रासा। चितरामण चीत्या फल पावे, यूं सतगुरु निज नाम बतावे। चित्रामणी है चित्रामणी, मन चिंत्यां ने फलां री प्राप्ति वे जावे है। इणी तरह महाराज फरमावे, यूं सतगुरु निज नाम बतावे। इणी तरह सतगुरु जी महाराज री शरण में जाणा सूं निज नाम कई है, सतनाम कई है, कुदरत कला कई है, इणी जाणकारी उण साधक ने कराई देवे, रे जावे उण साधक रे। तो महाराज फरमावे है, तो उणो गुण कई है कि जुरा काल जम को डर भागे। जुरा काल, ना तो बुढ़ापो आवे, ना मरे। अमर पद री प्राप्ति वो साधक करनालो, साधना करनालो, सेवन करनालो, अमर पद री प्राप्ति कर ले, जिने अमर लोक केवे, सतलोक केवे है, उण देश री जाणकारी रे जावे। कि चितरामण चिंत्या फल पावे, यूं सतगुरु निज नाम बतावे। सतगुरु जी महाराज में शरण में जाणा सूं कई बतावे? नाम उस निज नाम। राम राम तो पूरी संसार करे, पण राम राम करना सूं निज नाम री प्राप्ति कराई देवे, वे सतगुरु जी महाराज करावे। जिणसूं महाराज के जन्म ने मरण रो डर है, वो खत्म वे जावे। तो महाराज कई समझावे है, सतगुरु सता कही नहीं जावे, नख पंखी हीरा निपजावे। अरे सतगुरु जी महाराज री सता रो वर्णन महाराज के कहणा में आवे कोनी वा। है कैसी? है, कैसी है वा? सतगुरु सता कही नहीं जावे, नख पंखी हीरा निपजावे। एक पक्षी रेवे, पक्षी रेवे, वो रेवे है समुद्र मायने कठी दूर रेवे है, जिण टेम रा वो बारे आवे और बारे आए ने उणा पंखा ने झाड़े, तो उणा मायने हीरा झड़े, हीरा झड़े। तो इणे समुद्र रे किनारा माथे जिने जाणकारी है, वे राख बिछाई देवे, रखोड़ो बिछाई देवे। जिण टेम रा वो आवे, समुद्र में बारे आवे, पंख फैलावे, वे बूंदा उठे पड़े, जिणो हीरा बण जावे। नख पंखी हीरा निपजावे। महाराज के वो तो अचरज है, थारे देखियोड़ी बात आ कोनी। कई केवे महाराज, आ थारे देखियोड़ी बात कोनी, पण थारे देखियोड़ी बात मैं थाने बताऊं। आ तो देखियोड़ी है कोनी। अब महाराज के थारे देखियोड़ी मैं बात बताऊं, वो कीकर रेवे? के ओ अचरज मानो मत कोई, कीट पलट भंवरा किम होई। अरे कीट लट, लट रे नाली रो कीड़ो रेवे है, एक भंवरो रेवे, भंवरो उने डंक लगावे, डंक लगावे और वो कीट खड़ो रह जावे, खड़ो रह जावे, उने उठावे बठों और अपनो घोंसलो रेवे, घोंसलो, उणा मायने जाए उने फिट कर देवे और वो हमेशा उने है सुणावे, शब्द सुणावे और वो भी भंवरो रेने उड़ जावे। देखां आपां कठे माटी रा बणावेड़ा रेवे नी, देख्या कदी? बणायोड़ा रेवे के देख्या? उणा मायने लट ने फिट करे वो भंवरो और उने हमेशा मंत्र सुणावे, मंत्र सुणावे। एक दिन वो है भंवरो रेने उड़ जावे, फिर लट नी रेवे वो, और कठे बैठे वो? वो भंवरा रा, भंवरिया ने फूल रे माथे बैठे, उत्तम जगह बैठे। इणी तरह जो साधारण साधारण प्राणी है, सतगुरु जी महाराज ऐसो वचन सुणावे, ऐसो भेद देवे, अपनो ज्ञान देवे, फिर बाद रे मायने वो जीव नी रेवे, अपना स्वरूप री पहचान कर लेवे और उत्तम घर आनंद पद री प्राप्ति कर ले। महाराज के आ चीज तो थाने देखियोड़ी है भाई, आ देखियोड़ी है कि नी है? हैं? देखियोड़ी है। तो महाराज के वो कीकर रेवे? महाराज के दूजोड़ो तो थाने अचरज आवे कि नखपंखी कीकर रेवे, वो तो आपणे देखियोड़ो है कोनी। तो इण वास्ते महाराज केवे है, ओ अचरज मानो मत कोई, कीट पलट भंवरो किम होई। वो तो देख लो भाई, वो तो थाने देखियोड़ो है। अरे कीट लट पलट परी ने भंवरो कीकर रे जावे है, वा कई विधि है, वो कई तरीको है, वो कई भेद है। के छाय हुमावे हुए रंक राजा, फिरे दुआई के महाराजा। एक हुमाव पंछी रेवे, हुमाव पंछी, हुमाव पंछी है, वो धरती माथे पैर कोनी रखे। जिण टेम रा मायने हुमाव पंछी उड़ने आवे है, उड़ने आवे उण टेम रा अगर उणी छिया पड़ जावे कोई नर नारी रे माथे, कोई भी नर नारी रे माथे छाया पड़ जावे, उण छाया रो वो गुण रेवे कि उणने उण शरीर द्वारा राजा रहणो पड़े। दूसरो शरीर धारण करने की जरूरत कोनी, उण मायने वो पराक्रम है कि उणने राजा रहणो पड़े, राजा। उण छाया रे मायने गुण है। इणी तरह उस शब्द रे मायने गुण है, इण कुदरत कला रे मायने गुण है। वो नर नारी, वो चेतन, उणी छाया में आ जावे, अधर में चल्यो जावे। ससबद कुदरत कला, कठे चल्यो जावे? कठे चल्यो जावे? अधर में। ऊपर कठे? अधर में। अधर। जण तीन लोक ने हेठे आई गयो, छाया रे मायने आयो कि नहीं आयो? हैं? तो वो फिर बाद में जन्म मरण में नहीं आवे, जन्म मरण में नहीं आवे। खमापंथी रे मायने वो गुण है, सतगुरु जी महाराज री सत्ता रे मायने भी वो गुण है। उण देह द्वारा उण पद री प्राप्ति उण हंस ने रेवे। छाय हुमावे हुवे रंक राजा, फिरे दुआही के महाराजा। सतगुरु सता शिष्य यूं लेवे। इणी तरह सतगुरु जी महाराज री सता ने कोई शिष्य धारण करे, साध साध कर सब जुग सेवे। सतगुरु सता सहज सिख झेले, सतगुरु सता जीव यूं जागे। इणी तरह सतगुरु जी महाराज री सता है, शिष्य जागृत रह जावे। किण तरह जागृत रह जावे? चमक पत्थर लोहा उड़ लागे। अरे चमक, चकमक, चकमक, पत्थर, पत्थर। अबे तो आपां माचिस द्वारा काम में लेवां, अग्नि प्रगट करां हां। कोई टेम रे मायने बडेरा एक लोहड़ा री चकमक बणावता, एक पत्थर लेता, पत्थर उण माथे रगड़को देता, उण मायनो अग्नि प्रगट हो जाती। इणी तरह महाराज के रगड़को कांई देवे, सांस सांस रो रगड़को देवे, सिमरण करे, तो वा अग्नि है जीव ने जलावण वाली, वा जीव ने जलावण वाली अग्नि प्रगट हो जावे, इण जीवना ने खत्म कर देवे, उण पद री प्राप्ति कराई देवे। ऐसो महापुरुषां रो पराक्रम है। के सतगुरु सता जीव यूं जागे, चमक पत्थर लोहा उड़ लागे। आ सुण सता गुरां के माही। आ सता किणां मायने है? आ सतगुरु जी महाराज रे मायने आ सता है। जड़ पशुआ चेतन होई जाई। अरे वो जीवड़ो है, पशु रे समान हो, इणे मायने में चेतना आ जावे, उण साहिब री भक्ति रे मायने लाग जावे, ऐसी उणे चेतना आ जावे। के सतगुरु सता सहज ही शिष झेले। तो इण सतगुरु जी महाराज री सता ने पचाई रो काम कोनी, एक पग माथे खड़ो रेवणी काम कोनी, चारों तरफ थापड़ियां लगाई ने तपिया तरणो काम कोनी। आ तो सहज सहज रे मायने उण शिष्य रे प्रगट रे जावे, ऐसी महापुरुषां री सता है। के सतगुरु सता सहज शिष झेले, अरध उरध बिच रामत खेले। आवता और जावता रा बीच में इनमें रमे, रमण करे, खेले। एड़ो कुणकुणियो कुण देवे? सतगुरु जी महाराज देवे। कांई देवे, केवे कृष्णदास जी महाराज, राम भजन वालो कुणकुणियो, म्हारा सतगुरु म्हाने खूब दियो। हरि रे भजन वालो कुणकुणियो। पहले भी वो कुणकुणियो दियो रमणे वास्ते। सतगुरु जी महाराज आपां ने भी कुणकुणिया ने रमणे दियो है। तो ये वास्ते महाराज फरमावे है के आ सुण सता गुरां के माही, जड़ पशुआ चेतन होई जाही। सतगुरु सता सहज शिष लेवे, अरध उरध बिच रामत खेले। रमण करे, रामत खेले। सांस उसास रटे नित साही, निर्मल नैण खुले घट माही। सांस उसास हूँ सिमरण करे, रटन करे, तो महाराज के अंदर रे मायने निर्मल मल सूं रहित नैण खुल जावे, आंख्यां खुल जावे, दूसरी दृष्टि द्वारा अनुभव रेवणे लाग जावे। तो ई वास्ते महाराज कहे है, ऐसी सतगुरु जी महाराज री सता है। तो ई वास्ते महाराज केवे है, ऊगा सूर भया उजियारा, वो सूर्य उदय रे जावे। कठे उदय रे जावे? बारे नहीं, अठे तो है। अंदर मायने उदय जावे। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भला ही सूरज उगियो। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भला ही सूरज उगियो। बिन धरणी एक पड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पान। बिना धरणी एक पेड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पान। जामें रम रह्यो असल त्रिलोकी रो नाथ, भला ही सूरज उगियो। म्हारी नगरी में भयो रे प्रकाश, भला ही सूरज उगियो। ऐसो सूरज उत्पन्न हो जावे, जो जन्म जन्मांतर रा कर्म है और अंधियारो है, उन अंधियारा ने खत्म कर देवे। ऐसी सतगुरु महाराज री सत्ता है, अंदर मायने जागृत रह जावे। तो महाराज कांई समझावे है, निर्मल नेह खुल जावे, ऊगा सूर भया उजियारा। अरे वो अंदर में उगता ही, प्रगट रहता ही, जितनी भी भ्रम हा, जितना भी कर्म हा अपना, कर्मा रो नाश कर देवे, भरमा रो नाश कर देवे। वो भरम कर्म मेट्या अंधियारा, ओरूं तिमर न व्यापे कोई। फिर अंधकार नहीं लागे, अंधकार में जावे नहीं। ओरूं तिमर न व्यापे कोई, झिगमिग जोत उदे घट होई। यूं मुख दीसे दर्पण माही। जिण तरह आपां दर्पण कांच रे मुंडागे जायने देखां, अपनो चेहरो दिखे है, इणी तरह सतगुरु जी महाराज रो दर्पण दे देवे दर्पण। इमें तीन लोक 14 भवन सभी देखने में आवे, अनुभव में आवे, जानकारी ने मायने आवे। कि अरस परस सेवक हर साईं। सेवक कुण, साईं कुण? साईं ऐसा शब्द कुदरत कला। सेवक कुण? आत्मा री चेतनता जो अनुभव कर रही है। यूं मुख दीसे दर्पण माही, अरस परस सेवक हर साईं, दिल ही में सायब दीदारा। अरे दिल रे मायने साहिब रा दर्शन देवे, परमात्मा रा दर्शन देवे। राम राम। भाई, 3-4 दिन रिया, आज सत्संग रो समापन है। आज समय इतो ही है 10, यानी आपां 10 बजे तक बधावा आरती सभी बोलां। अबे थोड़ी टाइम रे वास्ते उम्मेद भाई बोल ली, फिर आरती बधावा बोलां, फिर राम राम, फिर राम राम। राम राम। राम राम।